दोस्तों हिन वीडियो में तव्हांखे ॿुधाईंदासीं हिकु ज़ालिम हुकुमरान चंगेज़ खान जे बारे में। चंगेज़ खान उहो ज़ालिम हुकुमरान हो जंहिंखे ज़ुल्मनि जो बेताज बादशाह सॾियो वेंदो हो। चंगेज़ खान खे ज़ालिम बणाइण वारो उनजो पंहिंजो ई क़बीलो हो। चंगेज़ खान जॾहिं 8 सालनि जो हो त उनजे पीउ खे भरपासे वारनि क़बीलनि क़त्ल करे छॾियो ऐं चंगेज़ खान खे उन इलाइक़े मां कढी छॾियऊं ऐं चंगेज़ खान जे ख़ानदान कंहिं वीरान झंगल में ऐं उन्हनि पंहिंजा अची उते घर ठाहिया। केतिरा ई साल उहे उन झंगल में रहिया। मंगोलिया जे हिकिड़े शहर वारनि चंगेज़ खान जी ज़ाल खे क़ैद करे रखियो हो ऐं उन्ही सबबनि जे करे चंगेज़ खान ज़ालिम थी वियो ऐं पंहिंजे कुझु सिपाहियुनि सां गॾिजी उन मंगोलिया जे हिकिड़े शहर ते 10 ॾींहं हमिलो जारी रखियो ऐं 10 ॾींहंनि खां पोइ चंगेज़ खान पंहिंजी ज़ाल खे आज़ादु कराइण में कामयाबु रहियो ऐं पोइ चंगेज़ खान जंगियुनि जो सिलसिलो जारी रखियो ऐं मंगोलिया जा केतिरा इलाइक़ा चंगेज़ खान फ़तह करे वरिता। उन खां पोइ तारीख़ में हिकु ज़ुल्म जी इंतिहा शुरू थी वई। चंगेज़ खान जी फ़ौज जिते बि हमिलो कयो उते सिर्फ़ु लाशनि जा ढेर थींदा विया ऐं उन्ही लाशनि मथां गुज़री चंगेज़ खान केतिरा ई इलाइक़ा ऐं केतिरा ई मुल्क फ़तह कंदो रहियो। जॾहिं इस्लामी मुल्कनि ॾांहुं चंगेज़ खान फ़ौज कशी कई त मुसलमान एतिरा त कमज़ोर थी विया हुआ जो जंग करण जे बजाए उन्हनि सुलह करणु पसंदि कयो। जेको बि मुसलमान बादशाह सुलह कंदो हो त उन्ही खे चंगेज़ खान गिरफ़्तार कराए ऐं माराए छॾींदो हो। ही मंगोल उहे हुकुमरान हुआ जिन्हनि इंसानी खोपड़ियुनि जा महल तइमीर कराया। जेको बि चंगेज़ खान जी मुखालिफ़ कंदो हो त उन्ही खे चंगेज़ खान क़त्ल कराए छॾींदो हो। जॾहिं चंगेज़ खान जो ज़ुल्म मुसलमाननि ते हद खां वधीक वधी वियो त उन वक़्तु हिकिड़े मुसलमान बादशाह जंहिंजो नालो हो जलालुद्दीन बादशाह चंगेज़ खान जी मुखालिफ़ कई। उन खां पोइ चंगेज़ खान केतिरियूं फ़ौजूं मोकिलींदो रहियो। चंगेज़ खान जूं केतिरियूं ई फ़ौजूं शिकस्त खाई वापसि मोटी वयूं। जॾहिं चंगेज़ खान पाण जंग करण जो फ़ैसिलो कयो उन वक़्तु हिकु ज़बरदस्त जंग सूरत इख़्तियार करे वई पर चंगेज़ खान खे फ़तह हासिल न थी सघी। नेठि चंगेज़ खान खे जलालुद्दीन जे हथां ज़बरदस्त शिकस्त मिली ऐं उन ई मुसलमान मुल्क खां चंगेज़ खान मोटी ऐं चाइना जे कुझु इलाइक़नि ते हमिलो करणु शुरू कयो। जॾहिं कुझु इलाइक़ा चंगेज़ खान जे कब्ज़े हेठि अची विया उन दौरान चंगेज़ खान जे पंहिंजनि इलाइक़नि में जंग शुरू थी वई ऐं चंगेज़ खान खे वापसि मोटणो पियो। जॾहिं चंगेज़ खान पंहिंजे इलाइक़े में आयो त उते जी सूरतहाल इंतिहाई भयानक थी चुकी हुई ऐं चंगेज़ खान उते जे मसइलनि खे हल करण में कामयाबु थी वियो ऐं पोइ चंगेज़ खान इस्लामी मुल्कनि ॾांहुं पंहिंजी फ़ौज कशी कई। मुसलमान बादशाह एतिरा त कमज़ोर थी चुका हुआ जो उन्हनि में जंग करण जी ताक़त न रही हुई ऐं केतिरनि ई मुसलमान बादशाहनि चंगेज़ खान सां सुलह कयो। सुलह करण खां पोइ केतिरनि ई बादशाहनि खे गिरफ़्तार कयो वियो ऐं पोइ उन्हनि बादशाहनि खे इंतिहाई भयानक तरीक़े सां क़त्ल कयो वियो। मुसलमान फ़ौज उहा हुई जंहिं पूरी दुनिया ते हुकूमत कई ऐं पोइ मुसलमान फ़िरक़ा परस्ती जे करे हिक ॿिए खां अलॻि थी चुका हुआ छो जो इन जो कारण फ़िरक़ा परस्ती हुई ऐं फ़िरक़ा परस्ती उन्हनि खे हिक ॿिए जो मुखालिफ़ करे छॾियो। किन मुसलमाननि त पाण खे चंगेज़ खान जे हवाले करे छॾियो ऐं किन मुसलमाननि जंग शुरू कई ऐं उहे जंग विड़जी मारिजी विया छो त मुसलमाननि जूं फ़ौजूं एतिरो त कमज़ोर थी चुकियूं हुयूं जो चंगेज़ खान जो मुक़ाबिलो न
पियूं करे सघनि। मुसलमान बादशाह चंगेज़ ख़ान जे ज़ुल्म खां डिॼी विया ऐं उन्हनि बादशाहनि पाण खे चंगेज़ ख़ान जे हवाले करे छॾियो। केतिरनि ई मुसलमाननि खे चंगेज़ ख़ान पंहिंजे क़ैद में रखियो ऐं केतिरनि ई मुसलमान बादशाहनि खे चंगेज़ ख़ान माराए छॾियो। जॾहिं चंगेज़ ख़ान कंहिं बीमारी सबबु बीमार थी पियो त पोइ उन पंहिंजे मुल्क वापसि अचण जी तयारी कई। किन तारीख़नि में इहो बि लिखियो वियो आहे त चंगेज़ ख़ान बीमारी सबबु मरी वियो ऐं किन तारीख़नि में इहो बि लिखियो वियो त चंगेज़ ख़ान खे पंहिंजे ई इलाइक़े वारनि ज़हर ॾेई मारे छॾियो। बहरहाल छा बि थियो, अॼु जी हुई इहा वीडियो। नेक्स्ट टाइम तव्हांजे लाइ नई वीडियो खणी ईंदासीं। सो हाणे मोकिलायूं था। अल्लाह हाफ़िज़। दोस्तो, हिन वीडियो खे ज़रूरु ॾिसिजो ऐं लाइक ज़रूरु कजो। हाणे इंशाअल्लाह वरी ॿी कंहिं वीडियो में मिलंदासीं।